कंदकोट टूल प्लाज़ा ते मुतासिरनि खे राशन न मिलण ऐं बीठल पाणी निकाल न थियण ख़िलाफ़ इंडस हाईवे ते मुतासिरनि क़ुरान पाक हथनि में खणी रोड ब्लॉक करे छॾियो। जंहिं बाद SHO मोहम्मद इलियास ओढो पहुची मुतासिरनि ते लाठी चार्ज करे ॾिनी। ए ज़ालिम SHO, छा तोखे क़ुरान पाक कोन नज़र आयो जो तूं क़ुरान पाक जो बि ख़्याल कोन कयो ऐं औरतुनि ते बि लाठी चार्ज कई। हुननि पंहिंजे जाइज़ मुतालबनि जी मञता लाइ एहतजाज कयो। हुननि को अहिड़ो ॾोह त कोन कयो हो जो तव्हां पुलिस एहलकार वठी करे ग़रीब औरतुनि ते तशद्दुद कयो। कुझु ख़्याल कयो, हिकु ग़रीब बेचारा खुले आसमान हेठि वेठल आहिनि, उन्हनि खे को राशन कोन थो मिले। ख़ुदा रा ग़रीबनि ते रहम कयो।